भोजपुरी में बवाल करे खातिर कूद गइल बाड़े अखाड़ा में अरविंद अकेला कल्लू जी। पावर स्टार पवन सिंह और ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के देख के बर्दाश्त ना भइल त यो अखाड़ा में कूद गइले लेके रगड़ रगड़ के। पावर स्टार पवन सिंह के नथुनिया पे न गए और ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के नींबू खरबूजा भइल तो देख के अरविंद अकेला एकदम तंग हो गइले। अब नींबू खरबूजा हो गइल तक आए ना मुँह ठंडी में रगड़ ली थोड़ा से त एगो बवाल संग लेके आप लोगों को बीच आ गइल बाड़े रगड़ रगड़ के। अगर आप लोग इस चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर ले और वीडियो को लाइक कर दे। तो चलते वीडियो में बने रहते हैं। अरविंद अकेला कल्लू जी को बवाल संग लेके आ रहल बाड़े आप लोगों के बीच, जेकर छोटा सा क्लिप आप लोग अभी आगे वीडियो में देखनी है। ये गाना के अरविंद अकेला अपने सुमधुर आवाज में सजाइले हैं। फिट में नजर आई है सपना चौहान की। सपना चौहान माने जनता हो आप लोग जौन पूजा करके नींबू के खरबूजा का देले ही और गली में नया माल आइल बा, सब नहीं की एक्टिंग कैला। ये गाना के लेखक यादवराज जी हमें, रगड़ रगड़ के म्यूजिक डायरेक्टर रोशन सिंह हवे। ये गाना के टीजर देख के लगा था कि गाना तो बवाले बा। अरविंद अकेला कल्लू जी भोजपुरी में एक से बढ़ के एक हिट गाने लेके आवे। वीडियो के क्वालिटी भी बढ़िए बा। अरविंद अकेला के और बाकी गानों को प्यार आशीर्वाद दिया, इसी तरह इस गाने को प्यार आशीर्वाद दीजिए। कल्लू जी के गाना के हम ट्रेलर भर देखनी है ना समझ पहले कि टाइटल का हुई तो टाइटल जौन भी रहे आप लोगों खाली इस गाने को ढेर सारा प्यार आशीर्वाद दीजिए और ज्यादा से ज्यादा शेयर कीजिए। अगर आप भोजपुरी सिंगर अरविंद अकेला जी को मानते हैं तो इस चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और वीडियो को लाइक कर दीजिए। ग्लोबल म्यूजिक से धड़कन धनंजय का एक बवाल संग अपलोड होखे वाला बा, जौना गाना के टाइटल बा तोहार धोखा। ये गाना के एकदम बॉलीवुड के शूट कइल गइल बा। सबके दिलों पे राज करने वाले धड़कन धनंजय का ये शेर संग बा। आप लोग जाए ग्लोबल म्यूजिक पे विजिट करिए और ये गाना के ढेर सारा प्यार आशीर्वाद दीजिए। इस तरह धड़कन धनंजय का हर संग को आप लोग प्यार आशीर्वाद देते हैं। तब तक मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय नेपाल, जय हिंद, जय भारत।